अस्सलाम वालेकुम एवरीवन वेलकम टू माय यूट्यूब चैनल स्टडी पॉइंट। आज जे लेक्चर में असीं टॉपिक डिस्कस कंदासीं एडवर्ब। तो पहिरें असीं ॾिसूं त एडवर्ब जी डेफिनेशन छा आहे। अ वर्ड व्हिच एड्स टू द मीनिंग ऑफ अ वर्ब एन एडजेक्टिव आर इन अदर एडवर्ब इज कॉल्ड एन एडवर्ब। एडवर्ब हिकु अहिड़ो वर्ड हूंदो आहे जेको असांजी वर्ब जी एडजेक्टिव में या वरी कंहिं ॿिए एडवर्ब जी मीनिंग में छा कंदो आहे, इज़ाफ़ो कंदो आहे, एडिशन कंदो आहे। ठीक है, इज़ाफ़ो कंदो आहे। फॉर एग्जांपल विलियम रन्स क्विकली। विलियम, हाणे ॾिसो इन सिंपल सेंटेंस खे जेकॾहिं क्विकली खे तव्हां कढे छॾियो त लिखो विलियम रन्स। ठीक है, तो विलियम डोड़े थो। हाणे विलियम कीअं डोड़े थो, क्विकली डोड़े थो, स्लोली, फास्टली, त उहो असांखे ॿुधाईंदो एडवर्ब, मीन्स इज़ाफ़ो थियो। हाणे ॾिसो वर्ब में इज़ाफ़ो थियो, रन में छा थियो, क्विकली एड थियो, त माना छा थियो, असांखे ॿुधाए थो जेको आहे उहो विलियम डोड़े थो पर तेज़ सां। विलियम रन्स क्विकली। हाणे हिते एडवर्ब जेको आहे असांजो कंहिंखे क्वालिफाई करे थो, मॉडिफाई करे थो, एडिशन करे थो, कहिड़े वर्ब जी जेको आहे मीनिंग में छा थो करे, एडिशन थो करे। ठीक है, उनखां पोइ सेकंड सेंटेंस आहे दिस इज अ वेरी स्वीट मैंगो। हाणे ॾिसो जेकॾहिं इन सेंटेंस में सिर्फ़ु लिखियल हुजे दिस इज अ स्वीट मैंगो, त माना सिंपल सेंटेंस असां वटि वेंदा आहे। जेकॾहिं वेरी एड थियल आहे मीन्स ही छा थो करे, इज़ाफ़ो थो करे एडजेक्टिव जी मीनिंग में, मीन्स वेरी स्वीट। वेरी जेको आहे उहो कंहिंखे हिते इज़ाफ़ो थो करे कहिड़े वर्ड में, एडजेक्टिव जेको वर्ड स्वीट आहे उनमें छा थो करे, इज़ाफ़ो थो करे, उनजी मीनिंग में इज़ाफ़ो थो करे, त माना ही छा थियो, असांजो एडवर्ब थियो। पहिरें असांजो क्विकली जेको हुयो उहो वर्ब जी मीनिंग में इज़ाफ़ो पियो करे। हाणे जेको वेरी वर्ड आहे एडवर्ब आहे असांजो, उहो इज़ाफ़ो थो करे एडजेक्टिव जी मीनिंग में। ऐं थर्ड सेंटेंस में आहे ही रीड्स क्वाइट क्लियरली। हू बिल्कुलु ई क्लियर चिट्टो पढ़े थो। हिन में हाणे छा आहे, हिन में क्वाइट असांजो एडवर्ब आहे, क्लियरली बि असांजो एडवर्ब आहे। त जेको हिकु एडवर्ब आहे उहो ॿिए एडवर्ब खे छा थो करे, असांजो उहो उनजी मीनिंग में इज़ाफ़ो थो करे। पहिरें वर्ब में वर्ब खे इज़ाफ़ो थो करे, एडवर्ब जेको आहे वर्ब खे इज़ाफ़ो थो करे वर्ब जी मीनिंग में। सेकंड जेको सेंटेंस आहे उनमें एडवर्ब जेको आहे उहो छा थो करे, एडजेक्टिव जी मीनिंग में इज़ाफ़ो थो करे। ऐं थर्ड सेंटेंस में एडवर्ब जी मीनिंग वर्ड में मीनिंग जी में जेको आहे इज़ाफ़ो थो करे। इन फर्स्ट सेंटेंस क्विकली मॉडिफाइज अ वर्ब रन्स। माना पहिरें जुमले में क्विकली जेको आहे उहो मॉडिफाई करे थो वर्ब रन्स के। इन सेकंड सेंटेंस वेरी मॉडिफाई एन एडजेक्टिव स्वीट। सेम ॻाल्हि जेकी मां तव्हांखे ॿुधाई, सेकंड सेंटेंस में वर्ब जेको आहे मॉडिफाई कंहिंखे थो करे, स्वीट के, एडजेक्टिव के। एंड इन थर्ड सेंटेंस क्वाइट मॉडिफाई एन एडवर्ब क्लियरली। क्वाइट जेको आहे उहो मॉडिफाई करे थो ॿिए एडवर्ब खे, क्लियरली खे। क्वाइट पाण बि एडवर्ब आहे ऐं ॿिए एडवर्ब खे क्वालिफाई थो करे, क्लियरली खे। त छा थियो, माना डेफिनेशन असांजी थी वई, कंहिं बि वर्ब, एडजेक्टिव या इन अदर एडवर्ब में जी मीनिंग में इज़ाफ़ो करे तो उन वर्ड खे असीं छा चवंदा आहियूं, एडवर्ब चवंदा आहियूं। पहिरें वर्ब जी मीनिंग में, पोइ एडजेक्टिव जी मीनिंग में इज़ाफ़ो कयईं, ऐं लास्ट में एडवर्ब जी मीनिंग में इज़ाफ़ो कयईं, त माना ही छा थी, असांजे वर्ड्स एडवर्ब थी विया। सो क्विकली, वेरी एंड क्वाइट आर एडवर्ब्स। उनखां पोइ आहिनि काइंड्स ऑफ एडवर्ब। काइंड्स ऑफ एडवर्ब में नंबर फर्स्ट जेको टाइप आहे या काइंड आहे उहो कहिड़ो आहे, एडवर्ब ऑफ टाइम। हाणे एडवर्ब ऑफ टाइम उहो एडवर्ब हूंदो जेको असांजे टाइम खे रिफर कंदो। जीअं हाणे डेली, ऑलरेडी, सून, लेट, अगो, बिफोर, येस्टरडे, टुमारो, द डे आफ्टर टुमारो। हाणे इहे असां जेके आहिनि इहे वर्ड्स आहिनि एडवर्ब ऑफ टाइम आहिनि। उनखां पोइ सेकंड नंबर ते आहिनि एडवर्ब ऑफ प्लेस। हियर, देयर, विदिन, अप, डाउन, बिसाइड्स, इन, आउट, अवे, etc. थर्ड असांजा आहिनि एडवर्ब ऑफ रीजन। एडवर्ब ऑफ रीजन में कहिड़ा वर्ड्स ईंदा आहिनि, हैंस, सो, बिकॉज, देयरफॉर, दस, etc. एडवर्ब ऑफ रीजन मीन्स असां कंहिं बि रीजन ॾियण लाइ जेको एडवर्ब यूज़ करूं उनखे असीं छा चवंदा आहियूं, एडवर्ब ऑफ रीजन। उनखां पोइ एडवर्ब ऑफ मैनर। मैनर मीन्स कीअं असां जेको आहे कहिड़े तरीक़े सां, हाउ माना जेके जंहिंमें अची वञे, क्लियरली, वेल, स्लोली, क्विकली, ब्रेवली, फास्टली, ब्रेवली। ठीक आहे, त इहे जेके असांजा वर्ब्स आहिनि इहे छा आहिनि, असांजा एडवर्ब्स जेके आहिनि इहे छा आहिनि, असांजा एडवर्ब ऑफ मैनर आहिनि। उनखां पोइ एडवर्ब ऑफ फ्रीक्वेंसी, वंस, ट्वाइस, सेल्डम, ऑफन, अगेन, ऑलवेज, फ्रीक्वेंटली। त इहे असांजा छा आहिनि, इहे असांजा एडवर्ब ऑफ फ्रीक्वेंसी मीन्स केतिरा दफ़ा, कॾहिं कॾहिं, जीअं असां चवंदा आहियूं। ठीक आहे, त उन्हनि खे असीं एडवर्ब ऑफ फ्रीक्वेंसी में काउंट कंदा आहियूं। उनखां पोइ एडवर्ब ऑफ डिग्री आर क्वांटिटी। एडवर्ब ऑफ डिग्री आर क्वांटिटी में छा आहे, टू, वेरी, इनफ, वेदर, क्वाइट, सो, प्रिटी। माना जेके असांखे
एडवर्ब ऑफ डिग्री में या क्वांटिटी में जो काउंट कंदासीं उहे असांजा इहे वर्ड्स आहिनि। उन खां पोइ एडवर्ब ऑफ अफर्मेशन और नेगेशन, यस या श्योरली सर्टेनली नेवर नॉट नोप, इहे जेके वर्ड्स आहिनि असांजा उहे छा आहिनि असांजा एडवर्ब ऑफ अफर्मेशन या नेगेशन। उन खां पोइ इंटरोगेटिव एडवर्ब्स व्हेन वेयर व्हाई हाउ, इहे छा आहिनि असांजा इंटरोगेटिव एडवर्ब्स आहिनि। उन खां पोइ असांजा आहिनि रिलेटिव एडवर्ब्स जेके आहिनि व्हेन वेयर ऐं व्हाई, इहे असांजा छा आहिनि रिलेटिव एडवर्ब्स आहिनि।